हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। दंतेवाड़ा उपचुनाव के प्रचार होइस समाप्त। प्रचार थमे के पहिली मुख्यमंत्री भूपेश बघेल दंतेवाड़ा म कांग्रेस प्रत्याशी देवती कर्मा के पक्ष म करिस प्रचार। कहिस, दंतेवाड़ा जीत के बनाबो भाजपा मुक्त बस्तर। दंतेवाड़ा उपचुनाव के बाद अब चित्रकोट विधानसभा सीट म 21 अक्टूबर के होही मतदान, 24 के करे जाही नतीजा के घोषणा। आचार संहिता होइस लागू। पंचायत चुनाव के पहिली गोंडवाना गणतंत्र पार्टी ला लगिस जोर के झटका। कोरिया म गोंडवाना गणतंत्र पार्टी के 120 कार्यकर्ता मन करिस कांग्रेस म प्रवेश। विधायक गुलाब कमरो करिस माला पहिरा के स्वागत। नंदराज पर्वत अउ अडानी मामला ऊपर विधायक शिवरतन शर्मा दिस सीएम बघेल ल चुनौती। कहिस, 7 महीना ले काहे सुते हे सरकार, राजनीतिक लाभ ल छोड़ के समझौता ल रद्द काहे नइ करत हे सरकार। शासन कति ले नक्सल विरोधी अभियान के दिखत हे असर। डीकेएमएस अध्यक्ष कांछा भीमा पुलिस अधीक्षक के आगू करिस आत्मसमर्पण। समर्पण करे कांछा भीमा के ऊपर रहिस 1 लाख के इनाम। गांधी जयंती ले प्रदेश म शुरू होही मुख्यमंत्री सुपोषण अभियान। लइका अउ महिला मन ला एनीमिया, कुपोषण ले मुक्त करे बर दिशा निर्देश करे गइस जारी। अंतर्राष्ट्रीय क्रेता विक्रेता सम्मेलन म पहली बार पहुंचे भूटान के प्रतिनिधि ला छत्तीसगढ़ के चाउर आइस पसंद। प्रदेश के चाउर भूटान म उपलब्ध होए के जताइस इच्छा। आयोजन बर सरकार के करिस सराहना। राजधानी ले फेर आइस सूदखोरी के मामला। जूता व्यापारी ले पिता पुत्र 80 लाख के उधारी लेके वसूल लीस 2.5 करोड़। आरोपी मन व्यापारी ला कई महीना ले करत रहिन प्रताड़ित। दंतेवाड़ा उपचुनाव ला लेके निर्वाचन आयोग जारी करिस निर्देश। 23 तारीख के बिहनिया 7 ले संझा 6 बजे तक होना हे मतदान। ए बीच म कोनो भी प्रकार के एग्जिट पोल ला दिखाए जाए म लगाए गए हे प्रतिबंध। सरकार द्वारा प्रदेश के खाद्य विभाग म होइस तबादला। तत्काल प्रभाव म लाए बर आदेश होइस जारी। सरगुजा ले लेके बस्तर तक के 11 अधिकारी होइन एती के तेती। अंतागढ़ क्षेत्र म नक्सली मन ग्राम सड़क योजना के बोर्ड म टांगिस बैनर। नक्सली मन बैनर म पार्टी के 50वां वर्षगांठ मनाए बर करे हे आह्वान। हरेली अउ आदिवासी दिवस म छुट्टी के घोषणा के बाद सरकार भाई दूज म घलो स्थानीय अवकाश के करिस घोषणा। 29 अक्टूबर के होही सरकारी छुट्टी। रायपुर म 2 दिन रही देश भर के साहित्यकार मन के जमावड़ा। कवि कांत वर्मा के साहित्यिक अवदान ऊपर करे गए हे 2 दिवसीय संगोष्ठी के आयोजन। देश भर म होए सातवीं आर्थिक गणना म बिलासपुर ला मिले हे देश भर म पहला स्थान। केंद्र सरकार के सांख्यिकी अउ कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय कराए हे आर्थिक गणना। न्यायधानी बिलासपुर ला मिले हे पहला पायदान। माध्यमिक शिक्षा मंडल के सहायक सचिव मुहूर्त सिंह अधिकारी मन ऊपर मानसिक प्रताड़ना के लगा हे आरोप। मुहूर्त सिंह अधिकारी मन के खिलाफ थाना म दर्ज कराइस प्रताड़ना के शिकायत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।